देखत हस तो दाई ददा मन ला, तोर भाई ला कइसे कमा कमा के धरावत हे तेन ला। तहूँ ठीक कहत हस। अरे एहू का काम के, एक झन ला बड़े आदमी बनाथे, एक झन ला लूटत हे। अरे बाबू, कब तक के कमाबो गा हमन बइला भइसा असन? अतना कन जमीन हवय, बेच देथन, मस्त बइठे बइठे खाबो। ठीक तो कहत हस बेटा, पर अतेक कीमती जमीन ल लेहे कोन, काखर मेर अतेक पैसा हे भाई? बस इतना ही जमीन है? आप मन कोन हो साहब? एह अडानी के छोटे भाई ए, अंबानी के दमांद, योगेश अडानी ए। त ए साहब यहाँ कइसे आए गा? हमर साहब ला ना रात में सपना आए रहिस हे, ये जमीन म कोयला हवय, त ये जमीन ला हमला खरीदना हे अउ इहाँ माइनिंग करना हे। आय, काय कहे साहब? अरे कोयला निकालबो गा। क्या रेट है तुम्हारा छोटा सा जमीन का? 20 लाख एकड़ चलत हे साहब, हमार जमीन 5 एकड़ हवय। 5 एकड़, 1 करोड़ हो रहा है। सेक्रेटरी, इसको डेढ़ खोखा दे दो। 1.5 करोड़? ए डेढ़ खोखा पइसा हवय, कल तक जमीन ला खाली कर दूहू। बाबू, ए पइसा तीन हिस्सा करके बांट लेथन गा। कोई तीन हिस्सा नहीं होवय, दू हिस्सा होही, एक तुंहर, एक हमार। कइसे दू हिस्सा बस होहय? अउ दाई मन ला एक हिस्सा नहीं देबो का? काबर देबो? ए डोकरी डोकरा मन का करही पैसा ला? त का मही ठेका लेके रखे हंव तुमन ला पाले पोसे के, हैं? एक हिस्सा दे देथन, अउ मन जियत खात रही। ओ सब मैं नहीं जानव, एमन जिए चाहे मरय, ए पैसा के दू हिस्सा होही आने होही। वाह रे वाह, यही दिन देखे ला तुमन ला पाले पोसे हन हम। ला दे पैसा ला, हमन कोई ला एक पैसा नहीं देवन, हमन अलग खाबो, अलग रहिबो। बाबू, दे देन का, अतेक पैसा ल ते का करबे? जैसे औलाद रहे, बिना औलाद के ठीक है रे। अरे, हाँ बाबू, ए दे खेत आए हंव कमाए ला, मोर घरवाला तो कमा नहीं सके, त मैं आए हंव। ए दे देखा, आगे महारानी, अइसनेच देरी करथे। का करबे नोनी, लइका बच्चा वाला हे, हो जात होही देरी। त रोज के देरी होही गा, एक तो मन ठन के आथे अउ एक पाही पहुंचे नहीं रहे, घड़ी देखे लगथे। अरे त का करी गा, ए तो बनिहार तको नहीं मिलत हवय, बुलाय पड़थे इमन ला। तैं नहीं बोलस तभे तो मुड़ी म चढ़त हे, मैं अब चुप नहीं रहंव। अरे तैं कुछ मत बोल, मैं ही बोलत हंव, रुक जा। अरे कइसे हो, तिहा काम करे ला आथस कि बाबू सोना करे ला आथस तैं हा? मैं कुछू करंव, तुमन ला का करना हे, तुमन अपन काम से काम रखव, समझ गे ना? अरे कइसे नहीं कहिबो, 150 रुपया देके तोला बनिहार लेके आए हन हमन हा। त 150 रुपया देके एहसान नहीं करत हवा। ठीक तो कहत हे वो, काम करे ला आस त बने काम ला कर। कइसे तुमन मोर भाई ल काबर लड़त हव? देख ना जी, खेत में बनिहार लगाए हवे, अउ जइसे पाए तइसे रंग रंग के गारी बकत हवे। का कहेस वो? पहले हमर बाई के करतूत ल देख गा, ओखर बाद बोलबे। मोर बाई ल तो कहत हस, पहले अपन बाई के करतूत ल देख। त मोर बाई ल कहे रे? तोरो बाई ल कहिहूँ, ओखरो बाई ल कहिहूँ, तुंहर बाई कोन सा दूध के धुले? मार ना, त मार ना। तोर बाई हा बाबू सोना कहत हे खेत म, तोर में नहीं, दूसर में। मोर हाथ पैर अब्बड़ पिरावत हे जी, नइ बचों तइसे लगत हे मोला। जावा ना रे, बहू के तबीयत खराब हे, कोनो देखावा। डॉक्टर गे रहेन अम्मा, रिपोर्ट शाम कन आही, तब पता चलही का होय हे एला। एला डॉक्टर ह का करही, कोनो बने असन बैगा ले दिखावा, तुंहर नवा नवा शादी होय, कोनो कुछु कर दे होही। हाँ, सुन न, सुन न, मोर पहचान म न एक झन बहुत पहुँचे असन बैगा हे, ओही ल बलाथन। ठीक हे त भैया, बुला लो ओही बैगा ल गा। बाबा, प्रणाम बाबा। बेटा, तोर घर म कोई परेतिन के छाया हे, तोर बाई ऊपर कोई टोना जादू करे हे। बाबा, अब तहीं हमला बचाबे बाबा। बेटा, दुई पान दूबी के, सात बंगला पान अउ एक दू ठो गोवा के बाटल लेके तैं आ। चेला, बैगा बंधनम बहिमुखम। बेटा, बम बम भोला, भर गरीब का झोला, 500 रुपये चढ़ा बाबा को। हाँ, हाँ महाराज, महाराज। ओम लियो प्लेन डायग्नो प्लस स्वाहा। ओम आयुर्वेद होम्योपैथोलॉजी स्वाहा। देखव, मैं तुमन ला बताए रहेंव ना, कतका पहुंचे हुए बइगा हे। अइसने अंग्रेजी में मंतर मारथे। चेला, धर एला। ओम पैरासिटामोल लूज मोशन सेरोडान स्वाहा। मैं बाबा फकचोटिया, मारथंव मंतर अद्भुतिया। बेटा, अब तैं पूरा ठीक हो गे। बाबा के मंत्र तोर साथ हे। ला, 5000 दक्षिणा चढ़ा। दिनेश भाई, ए दे भौजी के रिपोर्ट आ गे हवय। भौजी के बीपी लो रहिसे, तेखर सेती चक्कर चक्कर लगत रहिसे। बाबा फकचोटिया, भूत प्रेत के साया कहिके तैं ह लोगन ला पैसा लूटथस। बही मुखम, भैया बंधनम। साले चोट्टा हो, तुम्हर थोथना मुखम अउ मुक्का बंधनम। साले की।